वो साधु संत आपणेन चमत्कार बतावछ। आणि वो चमत्कार आपणेन आवगो, अनुभव आवगो, तो आपण कधीतरी नवस कबुलाचा। शाबास। आणि नवस लेन आवाचा। हो। अनुभव आले अंगा। तोची सांगे जगा। तोची सांगे जगा। जगा। वा। करनताणी बेटी जको महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल गोपाल तरुण वर्ग, इंदूर शेरो पाठीशी आशीर्वाद लेनताणी हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळा देवा हमारो बापू टीव्ही दिनेश भ्या जाधव इंदूरो बलाणो आयो। इंदूर शब्देन किंमत देनताणी तमार हमारी गाठी भेटी भी, तमार हमारो दर्शन भियो। और साथोसाथ हमारो अंबादास पवार कातखेड़ा इंदूर सुद्धा हमनेन बलाणो आयो। और साथोसाथ हमारो उपसरपंच साहेब हुडी तांडा इंदूर सुद्धा बोलणो हुयो। वाह। अब कार्यक्रम कीदे हमार हरिभक्त पारायण काई भालचंद महाराज सुंदर असो कार्यक्रम आपणेन संभळाय। वाह। करताणी शेरो पाठीशी आशीर्वाद लेताणी जगद्गुरु सेवाभायान विनंती करताणी छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो छूं। वाह, वाह, वाह। कार्यक्रम करेच कहा आणि करेच कसे? शाबास रे। अरे, अच्छे तरह ती आपणेन मालम छ, तमार हुडी तांडेर म युट्यूब देतो छूं की हुडी तांडेर कार्यक्रम म्हणजे एक नंबर कार्यक्रम। येत भजन्या नांदन चलेगो। हा, देशम फरगो। 22 स्टेटेम भजन्या फरगो। वाह। 22 स्टेटेम। हा बनी। कराई मराई कती देख म्हणून म युट्यूब की हमार दिनेश भ्यान, हमार सतीश भ्यान, हुबरेन जागा रेन, हुबरेन आत्री पब्लिक रच। हा बनी। हुबरगे तो हुबरनच शूटिंग करू। हा। हेट बेसगो तो पुन्हा उठेन चान्स छेनी। हा। उठन बेसगो, उठन हुबरगो तो पुन्हा बेसेन चान्स छेनी। वाह। आणि असो सेवाभायान विनंती करताणी जगद्गुरु सेवाभाया तांडेन हरोभर रोकाड। आणि तम जे करेचो हाई रूल्स तमारे पिढीन कामी यावं आणि तमार पिढी हाई रूढी आंग चलावं, अत्रीच अपेक्षा बाळगताणी छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो। बोलो सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज की, राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की। बोलो रे भाई सब संतन की, रामचंद्र साथ भगवान की, आज की आनंद की। ओ सद्गुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दयाळा। सद्गुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दयाळा। सद्गुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दयाळा। सद्गुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दयाळा। सद्गुरुने माझा धरिला हात, मज नेले अति करण वनात। सद्गुरुने माझा धरिला हात, मज नेले अति करण वनात। तू पाय मी तुझा वासरू, तुला कसा विसरू रे दयाळा। कवी ज्ञानेश्वर प्रभु तुम्हा वंदितो, सद्गुरु अनिरुद्धासी साथ घेतो। कवी ज्ञानेश्वर प्रभु महाराज की। शक्तिशाली, दुनियार बोजा वठाव तूची, सत्येरो गडा धकाव तूची, पापेरो खंडन करवाव तूची, सद्भक्तेन वाट वताव तूची, अडी दागंडात गणपती, काम लागू दे स्तुती, हर हर महादेव पार्वती। वा, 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 वा। वक्रतुंड महाकाय। निर्विघ्नं कुरु मे देव। कार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु। वा। मातृरूपेण संस्थिता। हा। नमस्तस्यै, नमस्तस्यै। नमस्तस्यै नमो नमः। असो सुंदर भजनेन सुरुवात करतानी, जगद्गुरु सेवाभायान अरदास करतानी, वा। गणेन एक वक्रतुंड महाकाय ओवी महाकाय करतानी, वा, वा, वा। आगले विषय सुरुवात, आगले विषय सुरू। वा, वा। संत तुकाराम महाराज को तेरे काना मळेनी, मन क्या क्या करेनी। संत तुकाराम महाराज को तेरे काना मळेनी। संत तुकाराम महाराज को तेरे काना मळेनी। संत कन मळ जको देवे कन मळेनी। मनक्या तोन कहा कळेनी। देव दिटे काय आज ताणी? देव। म दकाळू छू। काई? मार याडीर धणी। पण काई दकाळीची कनी? मार याडीर धणी कोनी मा? कशान दकाळी? करण भजन को। संत कन मळ जको मनक्या तोन कहा कळेनी रे। करण संत कन मळ जको देवे कन मळेनी। संत कन मळ जको देवे कन मळेनी। ओ देव आबे तारी केनी दिखायो कोनी। संतेरे बदले मा उदा बेटोनी। अबे ताराती मळ मळ मळेनी। संते कन मळ जको देवे कने। संते कन मळ छा। मागो। जे देवे कन मळेनी, उ संते कन मळ छा। वायर तोडी शटर साऊंड येर कशेर। ये आंगेर वायर आंगेर। काई तुटेनी। थोडी सगळी याईस आपत। आपत लईस भरपूर। पण संत केन के? छो विकारेन होतानी फेको। संत जन पोती मन गो। वाते बिना तोन देवा कळेनी मरगा। संत जन महाराज को। छो विकारेन धोयो। छो विकारेन मार नाको। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, इच्छा, वासना, भुली, भ्रांती, कल्पना, येरो अंत करनाको। संत। संत। इथं हमार संत। से चालू। अन संत। साधू। साधू केन केळू? साधू तो बोल मानन देणू। सतगुरुरी वन उपमा देणू। गीता पवासे बिना मळेनी मरग। अंते गडा मला तको तेरे करे। ई सद्गुरु सारिखा। इतराचा लेखा। कोण जाणे? सद्गुरु जीवनेम चाव। बारक्या बालबच्चा जर हिय, ओन सद्गुरु लागे। शाळा शिके सारू मास्तर लागे। चाले सारू याडी एक गुरु लागे। खांदे पोटा सारू बाप एक गुरु लागे। जन्म वेगो। थांब नी तू। अतरा जोरती दिशेन केरोची। होईल नी, आठ धारो तो इशे ना। हा। तार जन्म हियो। हा। हेव नी? हियो मार जन्म। तार कान कुण फुको? मार कान मग काही जुने हेतोच, दितोच कोनी। मन कळोच कोनी तो। पण कळान दे सारू सद्गुरु गरज छ। आज रस्ता तेम कळोच काय को? कळान दे सारू सद्गुरु छ। सद्गुरु गरज छ। कळा तरी महाराज आज हमें। कान कुण फुको तो कोण कळा हमें। माहिती आहे जावं, दुसरं काही। हा। मग मारी याडी पेटे माहिती पडो। डॉक्टर याडी पेटे माहिती पडली। जेर याडी पेटे माहिती पडे। मग मारी याडी पेटे माहिती पडो। शेच पडे। मारी याडी दुख्याम जर्जर। हा शरीर नसिवंत। मळमूत्राचा बाधा। वरी चूर्म घातले रे। कृमी कीटकाचा सांधा। मारी याडी दुखण्याम रा। मारी याडीन कळरो कोनी? मारी याडी दुखण्याम रा, लोकू याडी खुशीम रा। शरीर याडी दुखण्याम रा महाराज। हा। पण मार कान फुकी कचा? हा, तार कान फुकी। दाई। हा वा। दाई, दाई। दाई। हा। वा। मन बाप कोनी कळा। हा, हा। जन मारी याडी की बेटा। ई तार बाप छ। गुरु लागत। वा। गुरु शिवाय तरनो उपाय छेनी रे। छेनी। अरे। करेन भजन को। छेनी। संत करा मला तो को दे करा मळे दे मन क्या करे रे। गुरु करा मला तो को दे करा मळे दे। संगत करियो सतगुरुरी। गाडी मत ले जायो भवसागरेरी। सतगुरु शिवाय धको मळेनी रे मन के करे रे। सतगुरु मला धको दे रे करे। भवसागरेरी नदिया गहेरी। मन के कतिरे पर लदो मुरहारी। आई ज्ञान मारे गुरु बिना करेनी रे। गुरु करा मला तो बोधे करे। भवसागरेरी नदिया गहेरी। ये नदी माईती छुटलो। ये नदी माईती भवसागर जाणो। ये नदी माईती परली काड जाणो। सांगड बांधा रे रघुनाथ नामाची। हाई सांगड करे सारू। ही सांगड कळान ले सारू। साऊंड वराडी की तू वाजाळ डाळला। संगत केर करणो? हा, संगत। संतेर। संगत करो। संगत करना अच्छे की। बढ़त बढ़त बढ़ जाए। संगत करना बुरे की। घटत घटत घट जाए। प्रत्येक भजनेन प्रमाण छ। हा बनी। संगत आछेर करो। हा बा। मार संगत कीदो एक छोरा। हा। सातवी ताणी शिके शाळा। सातवी ताणी सोबत शिके हो। सावळीम सातवी ताणी शाळा। हा बनी। उ शिकन शिकन। नापास वेगो। मन सायकल दरा मेलो। हा, एर बापेन सायकल दरा मेलो। उ आठवी शाळाम गे हम एलदरी। हा। एकी सायकलेप जावा। हा, एके डबाम बाटी खावा। एके डबाम बाटी खावा। एके शाळाम जावा सोबत। एकी सोबत एकी शाळाम जावा। एके डबाम दोई संडासेन जावा। थांब नी तू। दोस्त केप जावच नी। बोले तर नी म्हणा। मुचके रोजून दोस्त केप जावच। कुछ नी केनी बी। हा। हा। म शिकन शिकन वेगो डॉक्टर। वा, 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 वा। ऊ रेगो अनाड़ी। हा, वो गरज रेगो। केपर बोल रो छु? हा, संगत। संगत। शाबास। संगत करना अच्छे की। बढ़त, बढ़त, बढ़ जाए। संगते बोल रो छु। शाबास रे। पण संगत जीवनेम केर करेर छे? देख नी। सद्गुरुर। हा। सद्गुरुर जो संगत कर लीदो, वा, उतर। ओन देव कळेन वेळा लागे नी। शाबास रे। पण म शिकन शिकन वेगो डॉक्टर। ई वेगो डॉक्टर। म छु BMS। ए? BEMS। Doctor रे मात्र तू काय ना तू? डॉक्टर नाचणू ना? डॉक्टर तो शांत रच। BEMS छु म। और लांबपण कोणी कळो आम्ही? Bachelor of Electropathy Medicine Surgeon छु म। काही काही को को। Bachelor of Electropathy Medicine Surgeon। कोणी समजो? इंग्लिशम काही केरो जको। मनच समजो एकले। काही समजो तो? माझी लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिना। काही को चावल तू इंग्लिशम को। ये अर्थ वच काही ब्यावर? हिचा अर्थच बरोबर। इंग्लिशम केन कळतो? म डॉक्टर वेगो। वेगो डॉक्टर। कळलो। हा। काळेर उडी पडी। ओर बाप बीमार पडो। येर दोस्तेरो। मार दोस्तेरो। बाप बीमार पडो। मार कन लायो। वा। ब्लड टेस्ट करना को। हा। सलाईन लगा दिनो। सलाईन लगा। 1800 रुपया बिल किदो। असं कोणचं सलाईन आहे की को? थांब नी। 1800 रुपया बिल? 1800 रुपया बिल किदो ओर बापेरो? दे देणू नी। कोनी दिनो? कोनी दिनो? हा, हा। मन शाळा शिकारो। काही को? साळो वेंडो छी। ए? एकी सायकलेप जामेले। एके डबा माटी खामेले। एके शाळाम शिकमेले। मारकंती पिसा मांगे। मारकंती पिसा मांगे जी आबे वेंडो, तारो बाप काही। अन मारो बाप काही। छोड देणू पडच। 1800 रुपया छोड दिनो। दोस्तेर बाप। हाव नी। छोड देणू पडच। छोड दिनो 1800 रुपया। जाय जा दोस्त छ। हाव नी, छोड दिनो। लंगोटिया यार छ। हा। छोड दिनो। हाव नी। पण देख। देख नी। दुसरी वेळा ओर याडी बीमार पडी। हा, येर दोस्तेर। मारेच कन लायो। हाव नी। फुकटेम दवाखानो। हा। केर कन जावळो छु? केर कन जाय दुसरे कन? मार कन लायो। हाव। ब्लड टेस्ट करना को। चला। मग लारेर बी 1800 निकळ्या। हा। ये बी निकळ्या, 5000 रुपया बिल किदो। 5000 बिल किदो, येवर दे देणू नी। कोनी दिनो? मन शिकारो। काही को? आबे वेंडो छी। हा, हा। एकी शाळाम जामेले। एके डबा पाटी खामेले। एके सायकलेप जामेले। मारकंती पिसा मांगेची। आबे तार याडी काही। अन मार याडी काही। छोड देणू पडच। वही छोड दिनो। हा। लंगोटिया यार। वा। पण काही ना। सद्गुरुर कृपा हुई। हा। सद्गुरुर कृपा हुई। कृपा हुई। हा। म बेटो एरो ठालो पालो हात पसारतो। वा, वा, वा। सद्गुरुर कृपा हुई। हा, हा। आप न जाणे। हा। ओर तांडरी बीमार पडी। थांब नी। बीमार पडे। ओर सग बापडी बीमार पडी। काही? सग बापडी बीमार पडी। लोकून काही चुलत बापडी से। ओर बापडी बीमार पडी के देवा। म विचार किदो। हा। आब निकळच रे। हा, आपला रे आंगेर से निकळच। आब निकळच मग। ओर बापेर बी निकळ। वा। ओर याडीर बी निकळच मग आब। हा। बिल करना को। हा। डिस्चार्ज करना को। चला। 11,000 रुपया बिल किदो। लारांग देखलो नी। खन, खन मोजन दिनो। कड, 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 कड 500 नोटे मोजन दिनो। वा। म माथो चलाय। हा। नी रे। हा। तार याडी बीमार पडत जन, तार याडी काय, मार याडी काय? तार बाप बीमार पडत जन के की तार बाप काय, मार बाप काय? अन अब्ब का कोनी कू तो तार तांडरी काय, मार तांडरी काय? काय केर वाच? बाबू, तांडरी देऊन लागत सद्गुरु ना। हा। सद्गुरु अतरा सोपा छे। छेनी रे। अन सद्गुरु तमने साथ करेन अतरा सोपा छे। वा, वा, वा। पण तांडरी आंगडी देणू लागच वना। हा, हा। याडी बाप वन देणू लागच। शाबास। पण कुणस याडी बाप? कुणस तांडरी? आशा हेची माय। लोभ हेची बाप। लोभ हेची बाप। वा। मारतील त्याचे काय पाप, मारतील त्याचे काय पाप? आशा नामेर याडी मरगी, वा। लोभ नामेरो बाप मरगो। शाबास। अन वासना नामेर तांडरी वोन अर्पण कर दिने की सद्गुरु कर, कर, कर तार सामू आवच रे। वा। पण कळणू लागच देणू। मारे मनेरी हूस पुरा हुई बाई बाई। मारे मनेरी हूस पुरा हुई बाई बाई। मारे मनेर हूस पूर हुई बाई म। सद्गुरु पतिया बणाई। सद्गुरु पतिया बणाई, सद्गुरु पतिया। बणाई। नवरा केला का नवरा? नवरा, नवरा। बायको। काय केली? वाया झाला का वाया? वाया नाही झाला? वाया नाही झाला, आता लोक असतंच का नवदोई? हो, लग्न झालं का? म्हणजे लग्न झालं? वाया नाही झालं। वाया नाही झालं। वाया नाही झालं। तांडरी एक तांडरी, तांडरी नाही। तांडरी नाही? बायको? वा, हुशार आहे तू। हाँ? हाँ, हमारो अंबादास भिया पवार, रेवाळ कातखेडा, इंदूर समती 101 रुपया बहुमान होता, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। मारे मनेरी हुसा पुरा हुई बाई माय। मनेरी हुसा पुरा हुई बाई माय। वासना बडा है खराब गावारी, मारो करारी पद करो घरी। असं तळा बिघाडी ना मानिये बाई माय। मारे मनेरी हुसा पुरा हुई बाई माय। आजाना मेरी याडी दे देलू, लोभना मेरो बाप मार देलू। जना हुसेती यात्रा ना आइये बाई माय। मारे मनेरी हुसा पुरा हुई बाई माय। आओ। हिरामन संगा ब्रह्मपुरी। अरे बाप रे, ब्रह्मपुरीती आछो? हा, पचकनती आवा। हिरामन संगा नाईक, रेवाळ ब्रह्मपुरी, तालुका परभणी। जिल्हा परभणी, तालुका सोनपेठ। हा, तालुका जिल्हा परभणी, हमारी एवढी माटी छ। हा। वा। कळंतानी? हा। मार मनेर हुस वेयचा, मनेर हुस। शाबास रे। मनेर हुस। हा बा। केती? केती? दारू पियेती? हुड। केती? हा, हा। पता रमेती? हट। केती? लढाई झगडा करेती? हट। कोनी? उठ परबाती तांडरी ना धोगो, याडी बापेन तोडाती धोगो। उठ परबाती तांडरी ना धोगो, याडी बापेन तोडाती। उठ परबाती तांडरी ना धोगो, याडी बापेन तोडाती। उठ परबाती तांडरी ना धोगो, याडी बापेन तोडाती। तांडरी दर्शन करना आयचु मा। तू? मार तांडरीरो। पगु पडन आयचु। पगु पडन आयचु मा। बापू, यात मत कर। अन तांडरी पगु पडन जाव। हा। कती अपयश आयनी। आव मत रे भिया। का? तांडरी कशन पगु पडियो? का पडणू कोनी? तांडरी पगु पडो धणीरो। पण भजन केरोच मारो, उठ परभाती तांडरीन धोको रे। याडी बापेन जोडाती ठोको। याडी बापेन जोडाती ठोको। रातभर हुडीम रेज मको। का? जरा हिशोब येते। हा। काय करत हुडी? येन हुडी कधी येन? दिटो कोनी काई? हा। अच्छा, अच्छा, महाराजन लुडी लगावाळी हुडीच। हा। महाराजन लुडी लगायनी हुडी। लगावतच आहे। पारखन काढच हुडी, पारखन। याडी बापेन जोडाती ठोको घे लगावतच महाराज। तू कोण ठोको? या तर काही कच मत, हा? तू कोण ठोको? मग याडी बापेन कोणी ठोको? तू ठोको काय? इंदल महाराज, तू कोण ठोको? शाबास, वारे वा। एक मतदान मार सामुती वेगो, बस वेगो। विठ्ठल प्रताप पवार, इंदूर समती, 51 रुपयारो बहुमान होतं। धन्यवाद। बेटी म्हणून समती आशीर्वाद। चालू विषय सुरू। मार बी मतदान छ दिनेश भ्या। हा, छ। रामेश्वर नंदू जाधव, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान होतं। धन्यवाद। बेटी म्हणून समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। सारी वाते आपले कंच फक्त आहिरी जायची। हा। आहिरी जर चले गे, तो मनोमार्गे गेला, तो तेथेच मुकला। हर्षोक करो, हर्षोक करो, पळवण माई घालन करो, हर जवान करो, हर जवान करो, पळवण माई घालन करो रे। वोन केलू ए सद्गुरु सेवा भाया, हाई खेत तारो, हाई छोरा तारो, ई गाडी तार, ई घर तारो, ई तारो, तारो, तारो केतो सेवा भाया तारच लच ना। सारू। पण हमार कन गुमान काई आवगो? नवल अहंकाराच्या गोठी, शाबास। विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी, वा, वा, वा। सुद्ध ज्ञानाच्या झोंबे कंठी। ज्ञान संकटी नाचवी। हमार कन अहंकार भरागो, कुण कमायो? म। वा। घर केरो? मारो। मारो। वा। केलडा केरो? मारो। ट्रक केरो? मारो। एक गाना छे नी? हाँ। मेरी गाड़ी, मेरा बंगला, मेरा पैसा, सब तेरा, सब तुझे तेरो रे सरदार, मेरा तो कुछ भी नहीं। वा, मस्त कडवला पण। हा। हा? काई छे? सद्गुरु शिवाय काई खरो छेनी। सद्गुरु लागत जीवनेर माई। मेरी लसन, मेरी अमल, मेरी कमल, सब तेरा, सब तुझे तेरो रे सरदार, मेरा तो कुछ भी नहीं। वा। ध्यान सुटছে गायकवाड। हा। काई छेनी रे, सद्गुरु शिवाय खरो छेनी। छेनी रे। शाळा शिको गुरुजी लागत छे। वा, वा, वा। ज्ञान शिको सद्गुरु लागत छे। सद्गुरु लागत। आछे संगतेन जासारू सद्गुरु लागत छे। वा। सद्गुरु शिवाय तरणो उपाय छेनी, तरणो उपाय। करण मारे मानेरी हुंद पुरा हुई बाई मारे। मारे मानेरी हुंद पुरा हुई बाई मारे। सद्गुरु वाले आपण कराले। भवसागर पचा तरण चालू। ये भवसागरे माया, ये भाई माया। ये मारे मानेरी हुंद पुरा हुई भाई माया। सद्गुरु नामेरो घालो गळे माई दोरडा। पाच मणक्याम जरा भरला भरला। आसे तराती गुणगान गाईले भाई माया। मारे मानेरी हुंद पुरा हुई भाई माया। आहा! अतरा माईती धणी कुण कुण किदे छो? धणी केन केन छ धणी? का? लोकुन कशेन केरो धणी किदे तर? ऊच केरो तू। म्हणजे तार तांडरीर गळेम दोरडा छेनी? हा। केर नामेरो छ? मार नामेरो। पण आपणे गळेम दोरडा चाहे की न चाहे सद्गुरु नामेरो। हा। सद्गुरु धणी करेन चाहे की न चाहे। जरा आरामेती फ्यूज वडी। आपण फ्यूज वड जाय एखादी। मिलिंद राठोड मुंढाणा। मिलिंद राठोड मुंढाणा। हा, मारे मनेर हुस पुर हुई बाई म। सद्गुरु पतिया बणाई। सद्गुरु पतिया बणाई, सद्गुरु पतिया। सद्गुरु नामेरो मारे गळेम दोरडा। लोटा लेन तारी भरल वारला। आसे नामेरो पतिया बणाई भाई म। मारे मनेरी हुंद पुरा हुई भाई म। आपणे बाई मनक्यान जे दोरडा छ। हा। पच मनेर हुस, मनेर हुस पूर जर करेर हुई तो, मनेर हुस पूर्ण जर करेर हुई तो, काई देखेच? आता गोरी राई रो पिसुआ। आता गोरी राई रो पिसुआ। हा, हा। गोरी राई रो पिसुआ। गोरी राई रो पिसुआ। काशीराम पवार। हा, मने हुसेई करता संगती 51 रुपया देना आहे। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद बेटी, मन संगती आशीर्वाद। हा। तू लोड मतलब या। तोन जसो जमच वसो ठपका। हा। तोन जसोई जमच। हा। इंदून देव बी सिद्धांत करन बताऊंचू, संतही सिद्धांत करन बताऊंचू। पण तू कमी मत। हा, हा। बस काय के? आता, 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 गोरी। सेल्यूट मारेन चाय। एनर्जी चाय। एनर्जी चाय। नी सांग। ए, येती जमेनी। येती जमच काय? टाइम हे बापू, हा? ये ना थांब जसेक। हा, बेगो केरो तो। इंदल ब्या तू जसे थांब, इतो आता काटे वेळ बापू। हा, आता कत छ गोरी? बस कत छ? पुवरमा गोरी राई रो बिसुआ। कुमारी माते गोरी राई रो बिसुआ। नंदू कारभारी जाधव इंदू समधी 11 रुपयारो बहुमान होतो। धन्यवाद बेटी, मन समधी आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। सेवा भाया कुणच, जेता भाया कुणच, रामराव बापू कुणच? कत बेटो छ? कान फुके वाळो गोरी राई रो बिसुआ।